उ'नें कोई आखेआ लक्ख रपेऽ दा यार, ओह् मेरे बंदे भी इधर ही थे। अंदर ही थे। हाँ। तो अग्ग लाई कु'न्नै? मेरे पति ने। केह् नाम? नमस्कार, मैं हूं रवि सिंह। मैं आपको लेकर आया हूं आज उधमपुर सिहाल वार्ड नंबर 20 में। पहले मैं आपको ये बता दूं कि बीते कल भी मैंने आपको बताया था कि गुडहार में किसी अज्ञात लोगों द्वारा एक घर के बाहर गांव के लिए जो गाय रहती हैं, जो पशु रहते हैं, उनके लिए घास रखा गया था, उसे आग लगाई गई थी। ऐसा ही कुछ मामला आज वार्ड नंबर 20 और सिहाल में भी देखने को मिल रहा है। यहाँ घर को आग लगाई गई है। मैं फिर आपको दिखाना चाहूँगा कि ये देखिए, सामने ये घर है, ये कमरा बना हुआ है, ये कच्चा मकान है, कच्चा कहें इसे, टीन यहाँ इसके ऊपर पड़ी है, छत के ऊपर टीन है। और अंदर की मैं बात अगर बताऊँ आपको, तो अंदर देखिए किस तरह से इसे आग लगा दी गई है। पूरी तरह से जो सामान रखा गया था, वो पूरी तरह से जल चुका है। ये मैं आपको ये दिखाना चाहूँगा, बिस्तर दिखाना चाहूँगा कि देखिए बिस्तर की क्या हालत है। और ये पेटी, इसे बंद रखा गया था, लेकिन जब खोला तो इसके अंदर तक आग चली गई है। अभी भी धुआं उठ रहा है। ये थोड़ा क्लोज करके बताएं, ये जो धुआं उठ रहा है यहाँ पे। ये मैं फिर आपको बता दूं कि ये देखिए, ये देखिए किस तरह से धुआं उठ रहा है। अभी भी आग लगी है। इस पेटी के अंदर जो गर्म कपड़े, जो गर्म कंबल रखे गए थे, वो पूरी तरह से जल चुके हैं। पंखा रखा गया था, उस पंखे की हालत देखें, खिड़कियों की हालत देखें, तो पूरी तरह से ये मकान जल चुका है। ये देखिए, टीवी रखा गया था, टीवी भी जल चुका है। ये देखिए, जो बिस्तर था, ये पूरी तरह से ये जल चुका है। बर्तन थे, ये बिस्तर यहाँ पे पड़ा हुआ है। ये मैं फिर आपको दिखाना चाहूँगा कि ये देखिए क्या हालत की है। लेकिन यहाँ पे जो महिला रहती थी, मैं उनसे भी बात करना चाहूँगा, जो इस घर के मालिक हैं, मैं उनसे भी बात करना चाहूँगा। लेकिन ये मैंने कमरे के अंदर की हालत आपको दिखाई है कि ये देखिए किस तरह से इस कमरे की हालत बनी हुई है। लेकिन मैं पहले महिला से बात करना चाहूँगा। केह् नांऽ थुआढ़ा, केह् नांऽ ऐ? मेरा नांऽ रीता देवी। ते तुसें इत्थै रौंह्दे किन्ना चिर होई गेआ? असें इत्थै 2 साल होई गे रौंह्दे। 2 साल रौंह्दे। हां। एह् कल तुस मकानै, थुआढ़ा समान पेदा अंदर? हां। तुस कुत्थै गेदे? में जम्मू चली दी ही। जम्मू? हां। ते तुसें कि'यां पता लग्गेआ? मिगी फोन कीता ना कुसै ने, आखेआ, फोन कीता, हां। फोन कीता दा मिगी कुसै ने, ते तेरे कमरै अग्ग लाई दी मेरे पति ने। हां, ते ओह् में फ्ही फोन कीता ते फ्ही ओह् लग्गी चुकी थी गल्ल। हां। ते मेरा किन्ना नुकसान? मेरा नुकसान कोई आखेआ लक्ख रपेऽ दा यार, ओह् मेरे बंदे भी इधर ही थे। अंदर ही थे। हां। तो अग्ग लाई कु'न्नै? मेरे पति ने। केह् नांऽ ओह्दा? बोधराज। उ'नें लाई अग्ग? हां। केह् बजह रेही, अग्ग की लाई होग उ'न्नै? थुआढ़े कन्नै थोह्ड़ी रौंह्दे, थुआढ़े कन्नै बनदी नेईं बनदी? नेईं, नेईं, साढ़े कन्नै नेईं बनदी नेईं गल्ल। उ'न्नै आखेआ, एह्दे इत्थै आंदा, 10-15 दिन आंदा ते खंदा पींदा, शराब पींदा, मार कुट्ट करदा बच्चें गी। अच्छा, मारदा बी ऐ तुसें, हां। बच्चें कन्नै बी? हां। ते कदी तुसें पुलिस स्टेशन जाइयै रिपोर्ट निं दर्ज कराई? पुलिस स्टेशन में ओह् गेई निं, ओह् ऐसा साढ़े मां बब्बै ने निं दस्सेआ, एह् कम्म आखेआ एह् करने आस्तै, ते हून घरै दी इज्जत जेह्ड़ी तुसें, हां। इज्जत रक्खने लेई सैह्न करदे रेह् सब कुछ। हां। कि अज्ज ठीक होई जंदा, कल ठीक होई जाग। हां, ते लेकिन हून अज्ज जाइयै उ'नें मकानै गी अग्ग लाई ओड़ी, उ'नें थुआढ़ा समान बी फूकी गेआ। हां। तो केह् तुस अपील करना चाह्गे? हून पुलिस दे अग्गें रिपोर्ट ते करवानी तुसें? रिपोर्ट ते करानी ऐ। केह् आखगे तुस, केह् चाह्न्ने तुस कि पकड़ेआ जाए उसी? हां। केह् नांऽ दस्सेआ अपना? रीता देवी? हां। देखिए, ये घर यहाँ पे ये किराए पे रहती थी, वो गरीब परिवार की ये महिला है, इनका पति था बोधराज, जिसका नाम बताया जा रहा है, लेकिन यहाँ पर वो नहीं रहता था। आए दिन 15-20 दिन के बाद आता था, झगड़ा करता था, मारपीट करता था, शराब पीता था, बच्चों से भी मारपीट करता था। ये लोगों के घरों में बर्तन साफ करने के बाद अपने बच्चों का पालन पोषण ये महिला करती है। लेकिन कहीं ना देखें तो उस पति की अगर हालत देखें तो शराब पीकर मारपीट करना कहाँ तक ये जायज़ है। लेकिन अभी तक ये पुलिस स्टेशन नहीं गए हैं। फ़ोन कल का इन्होंने पुलिस स्टेशन में किया हुआ है, लेकिन अभी ये लोग जाएंगे। मेरे साथ यहाँ पर पवन जी, मैं पवन से भी बात कर रहा हूँ, वो भी इसी मोहल्ले के रहने वाले हैं। पवन जी, आप सोशल भी काम करते हो और किस तरह से, क्या कहना चाहेंगे कि ये जिस तरह से एक पति ने अपने ही घर उजाड़ दिया उसने? देखिए, ये एक बहुत ही निंदनीय है कि अपने ही घर, लोग अपना घर बनाते हैं, लेकिन चलो, ये बेचारी किराए पे रहती थी। यहाँ पे मैं कहना चाहूँगा कि हमारे उधमपुर में गांव से लोग उठ के आते हैं, यहाँ पे किराए पे रहते हैं और यहाँ पे किराए पे कमरा मिलना भी बहुत मुश्किल है। ये मैं तो एक, मतलब, यही कहूँगा एडमिनिस्ट्रेशन से, पुलिस से कि तुरंत इस पे फौरी कार्रवाई होनी चाहिए, क्योंकि जैसे ये मेहनत मजदूरी करके, किसी के आगे बर्तन मांज के जो भी है, तो ये रज़ाइयाँ वगैरह, ये मंजे वगैरह बनाए थे, जो भी इनके गहने वगैरह थे, वो सारे के सारे जल के राख हो चुके हैं। हमें भी आज सुबह ही पता चला है इसका, इस चीज़ का। तो मैं यही अपील करूँगा एसएचओ उधमपुर से कि फौरी तौर पे ये, हम इनको लेके जाएंगे पुलिस स्टेशन में और एफआईआर भी दर्ज करवाएंगे और जो भी बनती कार्रवाई इनके पति के ऊपर होगी, वो भी होनी चाहिए। और मैं यहाँ से मैसेज भी यहाँ से देना चाहता हूँ, यहाँ मैं अपने वार्ड नंबर 20 के लोगों को कि अगर अपने किराएदार भी अगर कोई रखने हैं तो वो भी एक सोच समझ के रखिए। इस तरीके के अगर आप किराएदार रखोगे तो वो कहीं ना कहीं आपको जानी माली नुकसान भी पहुंचा सकते हैं। तो और एक मोहल्ले का जो है वो भी एक नाम बदनाम होता है इन चीज़ों से। तो मैं निवेदन करूंगा सिहाल वार्ड नंबर 20 के वासियों से कि अगर आपने कोई किराएदार भी रखना है तो सोच समझ के रखिएगा, वो देख के, इज्जत और उसकी मान सम्मान देख के उसको किराए पर रखिएगा। और मेरी यहीं से अपील रहेगी एसएचओ उधमपुर से कि ये एप्लीकेशन एक देंगे पुलिस स्टेशन में और फौरी तौर पे जो है उसके ऊपर कार्रवाई करें। आपने देखा कि ये पवन जी थे और ये भी इसी मोहल्ले के रहने वाले हैं, लेकिन इनकी ओर से भी अपील की जा रही है। देखिए, हम भी ये कहेंगे कि अगर किराएदार कोई इंसान रखता है अपने घर में, तो पहले उसका नाम, पता और उसका बैकग्राउंड देख लीजिए, वो किस तरह का है। जिस तरह से ये महिला बेचारी बर्तन साफ करके अपने बच्चों का पालन पोषण करती है, लेकिन पति की हालत देखें तो वो 15 दिन, 20 दिन के बाद आता है, शराब पी कर आता है, मारपीट करता है, महिला को भी मारा जाता है और आज घर को पूरी तरह से आग जला दी उन्होंने। सोने के जो बिस्तर थे वो भी पूरी तरह से जल चुके हैं, टीवी अंदर रखा हुआ था वो भी जल चुका है, पेटी के अंदर जो सामान था, पेटी के अंदर जो सामान, गर्म कपड़े थे, कंबल रखे हुए थे, वो भी पूरी तरह से जल गए हैं। मेरे साथ यहाँ के जो इस ज़मीन के जो मालिक हैं, इस घर के जो मालिक हैं, वो भी मेरे साथ हैं। मैं उनसे बात करना चाहूँगा। केह् आखना चाह्न्ने तुस कि जिस तरह दे अग्ग लाई दा थुआढ़े मकानै गी? दिक्खो जी, समान मेरा बी इस्सै बिच हा सारा। अच्छा। बैड्ड हे, ओह् अपने गद्दे हे, टीवी था, जां मंजे थे, कंबल थे, रजाइयां थियां, तलाइयां थियां, ओह् मेरियां बी जली गेइयां सारियां। ते ओह् रातीं जेल्लै इत्थें अग्ग लाई ते इत्थां म्हल्ले आह्लें मिगी फोन कीता कि थुआढ़े घर अग्ग ला दी ऐ ते लाने आह्ला बैठे दा उत्थै गै। ओह् कु'न ऐ? अहें जी, बोध राज जेह्ड़ा थुआढ़ा कराएदार ऐ, उ'न्नै गै ला दी अग्ग। में आखदा, हून में निं पुज्जी सकदा, क्योंकि में इस बेल्लै बरमीन बिच आं। इत्थां आने गी कोई साधन है निं ऐ, कोई गड्डी निं ऐ, ते में नेईं पुज्जी सकदा। सवेरै में आगा, फकोई दा सारा कुछ जां है, नेईं खत्म होई दा। असें तारां तूरां बी तोड़ियां, असें खंभे उप्परा दे बोर्ड शोर्ड, बारियां, खिड़कियां, समान जो कुछ बी ऐ, सारा खत्म होई दा। पानी सुट्टी सुट्टी असें अग्ग बुझाई। क्या पुलिस स्टेशन रिपोर्ट? अच्छा, उस तो बाद फिर में केह् कीता कि उं'दी गल्ल सुनने दे बाद में पुलिस स्टेशन रिपोर्ट कीती कि इ'यां इ'यां सर गल्ल ऐ, ते सिहाल बिच फलानी फलानी जगह फलाना फलाना बंदा, ते ओह् उ'न्नै अग्ग लाई दी ते उत्थै गै ऐ ओह् अजें, लोकें उत्थै बठाए दा, ते तुस इ'यां करो कि उसी जाइयै ते लेई आओ। उ'नें एड्रैस पुच्छेआ कुत्थें जे ऐ, फिर ओह्दे बाद पता निं आए नेईं आए, फिर उ'नें फोन रातीं में कीते बी हैन ते नेईं चुक्केआ। एह् काफी गली दे अंदर ऐ। हां। केई बारी पुलिस गी नेईं बी पता। नेईं बी पता होंदा रातीं दे समें च। हून जाइयै तुस, हां, जागे ते लियागे पुलिस गी ते। अच्छा, फिर सवेरे बी फोन कीता में उ'नेंगी, ते सवेरे उ'नें आखेआ, "तुस इक कम्म करो, पुलिस स्टेशन आओ ते रिपोर्ट करो, ते फिर अस एफआईआर लान्ने आं ते अस बी दिक्खने आं मौका जाइयै।" केह् चाह्न्ने तुस, केह् बंदे? ठीक ऐ, असें बी आखेआ, "ठीक ऐ, हून चलो थुआढ़े कन्नै, नेईं तां उत्थै गै जा दे हे अस, ते नजरे तुस आई गे, हून थुआढ़े कन्नै गल्लबात करियै असें उत्थै गै जाना।" ते इ'यै दिक्खेआ जा कि साढ़े, तुस बी थोह्ड़ी हैल्प करो, पुलिस बी साढ़ी हैल्प करै। साढ़े ते एह् मकान बी, एह् ते चलो उप्पर टीन ही, अगर होर होंदा कि कच्चा मकान होंदा ते एह् खत्म होई जाना हा, छत्त थल्लै बेही जाना हा, समान सारा खत्म होई गेदा, कुछ निं बचा। कि बंदा फड़ेआ जाए, पकड़ेआ जाए। बंदा ते पकड़ना गै पकड़ना। ओह् दिक्खो जी, इ'नेंगी बी मारपीट करदा रेहा, कार्रवाई होनी चाहिदी, होर ऐसा कुसै कन्नै होर दोबारा निं होऐ। आपने देखा कि ये थे घर के मालिक थे, लेकिन इनकी भी यही अपील है कि कार्रवाई सख्त होनी चाहिए, ऐसे लोगों के खिलाफ कार्रवाई करनी चाहिए। और इनका ये कहना था कि इनके भी ताले तोड़े गए हैं। देखिए, ताले कई बार उस व्यक्ति ने आके यहाँ पे तोड़े। जब महिला से मेरी बात हुई है तो उनका कहना था कि घर की इज्जत, घर वालों ने ये नहीं सिखाया कि अगर कोई छोटी सी बात पे कोई झगड़ा होता है तो पुलिस स्टेशन चले जाएं, लेकिन वो सहन करती रही। लेकिन अब तो हद से ज़्यादा हो गया था, पूरे घर को आग लगाई गई है, पूरी तरह से सामान को जलाया गया है। लेकिन यही अपील की जा रही है कि उस व्यक्ति को जल्दी से जल्दी पकड़ा जाए और उसके खिलाफ कोई सख्त कार्रवाई की जाए। कैमरामैन अजय के साथ रवि सिंह, वीरा चैनल, उधमपुर।